आयज आमी आमचे देस्तेरो बॉयज आमचे जे वर्सानुवर्स नरकासुराची जी परंपरा जे करता आमी एवरी इयर कॉम्पिटिशनाक नरकासूर व्हरताले. आयज आमचो नरकासूर आयज देस्तेरे बॉयजान एक ग्रेट बरें काम केलेलें आसा आनी आयज आतां हांव असो पावलो नरकासूर सोदतालो नरकासूर खूंय म्हणून आमचो आयज आमचो नरकासूर ग्रेट आमचे देस्तेरे बॉयजाच्या भुरग्यांनी आयज ग्रेट केलेलो आमचो नरकासूर तुम्ही पळोवपाक शकता वयर झाडार चडलो आनी म्हाका दिसता एवन आसलो नरकासूर आख्खे वास्कोन फूल वास्कोन नंबर 1 म्हाका दिसता झाडार चडलो तो नंबर 1 फर्स्ट टायम हांवें पळयला जे झाडार नंबर 1 नरकासूर वयर चडलो आनी ग्रेट तेजी जी फिनिशिंग आसा पळय तेजो जो नरकासुराचो जो लूक आसा तो इतलो बरो जालेलो आहा हांव खरें हांव सल्यूट करता देस्तेरो बॉयजाक सगळ्यांक नंबर 1 नरकासूर. देस्तेरो बॉयज की देस्तेरो बॉयज की जय हो. देस्तेरो बॉयज की जय हो. देस्तेरो बॉयज की जय हो.